इस्लामाबाद हाई कोर्ट में जस्टिस शौकत अज़ीज़ सिद्दीकी फैज़ाबाद धरणे बाबत केस जी ॿुधणी कई। ॿुधणी दौरान इंटेलिजेंस ब्यूरो पारां रिपोर्ट जमो कराई वई। अटॉर्नी जनरल अशतर औसाफ अदालत के ॿुधायो त धरणो केस हाणे पाण मुरादो नोटिस केस बणिजी वियो आहे ऐं सुप्रीम कोर्ट में केस जी ॿुधणी थी रही आहे। सभिनी खे बहितरी लाइ पंहिंजो हिसो विझणो आहे। थोरो वक़्तु ॾिनो वञे हिकु रिपोर्ट पेश कई वेंदी। दरख़्वास्त ॾींदड़ जे वकील चयो त सुप्रीम कोर्ट में मुख़्तलिफ़ केस हली रहिया आहिनि। हीउ केस मुख़्तलिफ़ आहे। संदसि असील खे खंभे तशदुद कयो वियो ऐं दहशतगर्दनि खे लिफ़ाफ़ा ॾिना विया, जंहिं ते जस्टिस शौकत अज़ीज़ सिद्दीकी चयो त हुननि खां वधीक हक़ीक़तुनि बाबति ॼाण कंहिंखे न हूंदी। जस्टिस शौकत अज़ीज़ सिद्दीकी चयो त मस्जिदुनि ऐं मदरसनि में कुफर जूं फतवाऊं बंदि करे वञनि। ख़ादिम हुसैन रिज़वी खून कीअं थो माफ़ करे सघे? तहरीक लबैक जो ॿियो ग्रुप चवे पियो त हुननि करोड़ों रुपया वरिता आहिनि। ॿुधायो वञे त मुआहिदे में आर्मी चीफ जो नालो छो इस्तेमालु थियो। जस्टिस शौकत अज़ीज़ सिद्दीकी अटॉर्नी जनरल खे मुखातिब थींदे चयो त जेको मुआहिदो थियो उन जी कानूनी हैसियत ॾिसणी आहे। उनखे मुआहिदो चवणु ज़्यादती आहे जंहिं में हिकु शिक बि कानून मूजिबि न आहे। जस्टिस शौकत अज़ीज़ सिद्दीकी रिमार्क्स में चयो त जेको मुआहिदो थियो उन जी कापी पार्लियामेंट जे गॾियल इजलास में उमाणी वञे या वफ़ाक़ी हुकूमत उन मुआहिदे ते टियाकड़ी कंदड़नि सां वेही मामले ते ॻाल्हि ॿोल कंदी। अदालत चयो त हुक्मरान पाण चवनि था त पार्लियामेंट मथां ई आहे। अदालत पार्लियामेंट जी बालादस्ती तस्लीम कंदे मामिलो उमाणे रही आहे। अटॉर्नी जनरल चयो त हू जवाबु तकिड़ो नथा ॾेई सघनि, जवाबु ॾियण लाइ वक़्तु ॾिनो वञे। अदालत ॾाढो राजा ज़फ़रक जी रिपोर्ट बि पेश कई वेंदी। जस्टिस शौकत अज़ीज़ सिद्दीकी चयो त ज़ख़्मी हू थियो आहे। रियासत खे कहिड़ो हक़ आहे त संदसि जाइ ते राज़ीनामो करे। जंहिं पुलिस खे मारियो वियो, छा उहा रियासत जो हिसो न आहे? इस्लामाबाद पुलिस खे 4 महीननि जी वाधू पघार ॾियणु घुरिजे। पुलिस जो अज़ालो न कयो वियो त केस ख़तमु थियणु न ॾिनो वेंदो। जस्टिस शौकत अज़ीज़ सिद्दीकी पंहिंजे रिमार्क्स में चयो त जेको सरकारी मिल्कियतुनि खे नुक़सानु पहुचायो वियो उनजो छा थींदो? छा नुक़सान जो अज़ालो वफ़ाक़ ऐं सूबाई हुकूमत कंदी? उन मौक़े ते अटॉर्नी जनरल चयो त रियासत जो नुक़सानु थियो आहे। वज़ारतुनि खे चयो वियो आहे त नुक़सान जो काथो लॻाए वञे। अदालत चयो त ॿुधाए वञे त धरणे वारनि ख़िलाफ़ दहशतगर्दी जा कलम कहिड़े कानून तहत ख़तमु कया विया। अटॉर्नी जनरल चयो त वक़्तु ॾिनो वञे तफ़सीली रिपोर्ट अदालत में पेश कई वेंदी। अदालत सुप्रीम कोर्ट जे पाण मुरादो नोटिस केस जी कार्रवाई मुकमल थियण ताईं केस जी ॿुधणी मुलतवी करे छॾी।